तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, ये वीडियो न्यू ईयर के हरे, लाडो के बर्थडे में गे रहे ते वाले। आए देखो, आए मतलब देखो, एमन फोटो खींचे संगवारी हो, एमन हा, ये दे एक ले, खड़े हो जाओ, यहीं पे खिंचाओ। चल। खड़े हो जाओ, फोटो खिंचाएंगे। फोटो, व्लॉग बन रहा है अभी, फोटो नहीं खिंचा रहा है। हाँ, तो देख। लाडो का खींचता है, छोड़ ना। फोटो खींचो उसका, देख। चंदा मामू को देख। कैमरामैन, ओकर मामू फोटो खींचा। अच्छे से देख ना। स्माइल करो। यार। खा तो। हाँ, चलो, चलो, आ जाओ। संगवारी हो मस्त। अब भीड़ है इतनी। आजा, आजा। चलो। चलो संगवारी हो, चलो। मंदिर पहुंच गए, ए मेन गेट। चलो, कति घूम के आही? अई दे। संगवारी हो, एमन फल ला देखा, फल असली है कि नकली है, कहाथे एमन ह, दोनों सास बहू मन ह। हमन अंदर में मूर्ति देखे ला आए हन हमन। आए देख, नदी में फेंके रिहिस हो यार, वो देख, हाँ। ए दे, एकर बर्थडे है ना, त हमन ह घूमत हन। ए दे, लाडो, हैप्पी बर्थडे, thank you बोल, thank you मासी मम्मा बोल, नहीं बोलेगी। बर्थडे के उपलक्ष्य में हम लोग यहाँ घूमने आए हैं संगवारी हो। चलो, कुछ नहीं संगवारी हो, मूर्ति मूर्ति है पूरा। हनुमान जी के ओए। बजरंग बली। बलराम के क्या कहते हैं? हाँ। भीम। हाँ, बहुत जल्दी याद आएगा। आए देखा, भोले बाबा वो दे में बैठे हैं। चलो संगवारी हो, मूर्ति मन ही, हमन घूम के अब घर जाबो, खाटू श्याम मंदिर जाबो तो। देखा, देखो संगवारी, हमन पहुंच गए शीश महल। देख, नीचे देख के चलबे तो पता चली। ए देखो संगवारी हो, मैं, ए लो पकड़ो भाभी। हमन अब खोजबो शीश महल। भाभी इधर। दोनों, दोनों। नीला नीला दिखा संगवारी हो। ए दे मम्मी, ए दे लाडो। संगवारी हो। आना लाडो, हमन भी लेबो दोनों, दोनों कई लेबो, दोनों कई। संगवारी हो। ये कहाँ? चलो, चलो, भाभी ला है वरना अंदर में ना खोजबाज बोला थे मन। ए दे। ए दे, है कि नहीं ऑप्शन है? ए दे, यहाँ से कट। ये तो खोए, खोए के जगह होता, खोजो। नीचे देखो, नीचे, नीचे देख के चलना पड़ता है। खत्म हो गया, मुझे नहीं रास्ता है। व्लॉग में आथे, देखा, आए देखा हमन सब कोई। भाभी, ए दे। चला देखा। ऊपर में देखा, ऊपर में दिखा। आए दे मैं, आए दे दीदी, मम्मी। ओ दे, ऊपर। चला ना फोटो खींचा। चलो। अच्छा है, चलो, हाँ। ए हरे चंद्रहासिनी मंदिर, ठंडा। ए भूत बंगला है संगवारी हो। नदी। चलो दीदी का घर बताओ कहाँ पे है। ए हर इच्छा जाहूँ कहाथे, उतना दूर के फेर घूम के आहूँ कहाथे, इच्छा जाही, उहिच ला जान दे, हमन नहीं जान बाबा, मैं तो जाओ, आप जाओगे तो। नहीं जाओ कहाथे, अउ मन दोनों माँ बेटी बनती बैठे हे। ନାଇଁ କଲେ ତମେ ले। अंदर है। जय जोहार संगवारी हो, आप मन ह व्लॉग में बहुत दिन बाद हमला देखत हो। व्लॉग भी बहुत दिन बाद बने हे। मैं अभी बार देख रहा हूँ। अब कहाँ गे लाडो? लाडो अपने पापा। आ देखा नदी बहुत भरे संगवारी हो, ए दे नदी। हाँ। देखा, ए मंदिर आ। तो चप्पल पहिने अउ छेरी देखा। ए, जय करत हे। वीडियो नहीं देंगे ना बनाने? नहीं देंगे कहा संगवारी हो, यहीं से देख ले। ये भाई के वजह से नहीं दिखत हे। तो एती वीडियो बनान नी दिस ओ वाले भगवान में, और एक अलग बना सकत हन, तो एही में बना। हाँ, राउंड मारबो कहत हे। ये अच्छा है, मस्त बड़े से जगह है ना। हाँ, ये दे। राउंड मारत हन संगवारी हो। अभी हमन जाबो खाटू श्याम मंदिर। पहले नाथल दाई जाबो, नाथल दाई, ओकर बाद फिर खाटू श्याम मंदिर जाबो संगवारी हो। उम्मीद घूम गेन संगवारी हो एक राउंड। आपो मन जाहू का बोल, आपो मन जाहू। आपो मन। संगवारी हो, नदी, ये देखो, नदी। महानदी रे। महानदी कहात मम्मी ह। ट्रक, महानदी तो है। ट्रक आत। हाँ। हाँ। ये माई, ये देखो, ट्रक चलत हे नदी के। डोंगा, डोंगा संगवारी हो। अभी हमन वाले मंदिर गे रहेन, देखे यहाँ, अभी यहाँ है। यहीं पे हम लोग फोटो खिंचाने के लिए आए थे। देखा जगह संगवारी हो, मस्त दिखत हे पानी हरा हरा, एकदम हरा दिखत, मस्त ना, अच्छा दिखत ना। हम भी देखत। और वहाँ जवान हो ज्योति कलश। एक बार आए रहेंव मैं यहीं के दर्शन करे बर ज्योति कलश। अइसने मन ला देखथो ना, एदे बने हे डिब्बा टिब्बा, तो बेंच वइसने वाले असन दिखथे ना। खाए मन कैसे करत हे, गाड़ी खड़े करत हे। एदे आवत हे, आवत हे। एदे हमन पहुंच गए हैं श्याम मंदिर। दिखाहूँ वीडियो अंदर से बनाहूँ तहान। ठीक, अंदर में वीडियो बनाबो। एकर पैंट ह बोचका संगवारी हो। अरे देख, मन लेथे। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं श्याम मंदिर। चंदरपुर में हे यह मंदिर ह, मतलब वहाँ से कुछ किलोमीटर में हेवे। हमन पहले चंद्रहासिनी गे हन, ओकर बाद नाथल दाई गे हन, फिर ओकर बाद हमन ह यहाँ आए हन खाटू श्याम। अब बहुत ही सुंदर वीडियो भी बनाल दिस हे अउ मस्त बैठे भी रहेन, अच्छा लगिस हे, मतलब गे हन तो। और यहाँ भिलाई में भी हे, मतलब दुर्ग में हे, दुर्ग के भी गे रहेन हमन एक बार, भाभी में सब कोई हमन करके गे रहेन ऐसे, और वहाँ के भी दर्शन करे रहेन त अच्छा लगे रहिस, और यहाँ के भी अच्छा रहिस संगवारी हो। और आप मन के कमेंट आथे कि ते ससुराल चल दे हस का ऐसा करके, तो आप मन ला ये वीडियो ला देख के पता चल गए होही कि मैं ससुराल में नहीं रहूँ, मायके में रहता हूँ ऐसा करके। और अभी मैं शॉर्ट वीडियो सब ला भी डालूँ, वीडियो ला एडिट करे के ना बिल्कुल भी टाइम नहीं मिला संगवारी हो। बहुत ज़्यादा मतलब बिजी रूटीन चलत हे, सिलाई विलाई करे, ये सब कर, मतलब एकदम टाइम नहीं मिल पाते खुद के लिए। और एडिट नहीं करे ना बहुत दिन से, तो मन भी नहीं होत रहिस हे एडिट करे के। कैसे एडिट करूँ ऐसे टाइप के लगत रहिस हे, तो अब जाके एडिट करे हूँ। और अभी अउ वीडियो ही संगवारी हो, दो ठो वीडियो और बचे हे, तो सब वीडियो मन ला मैं अपलोड करहूँ। और अपन बर सरप्राइज भी हे संगवारी हो, तो आप मन ला भी वीडियो में पता चलही। और देखत रहो, देखो आप मन देखो आगे। संगवारी हो। अरे खुश रहो। देख अभी पहुंचा थे मन। दीदी, स्वेटर रख दे। दीदी। हाँ, ये पे रखो मम्मी, सब कोई। अरे दिनू, खुशी देख। अभी रख रहा ऊपर में। खुश रहो। बैग रख दो। खुश रहो। ले, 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 खुशी। मौसी देखी तोला। ये अब लोग मत बना।